मिर्ज़ा को औरत, शोहरत और पैसा, इन तीनों से वो दूर रहते हैं। लेकिन जब आप मनाजरे के लिए वो आते हैं, एक तो आप साइड के ऊपर हो जाते हैं, फिर आप उनको कहते हैं कि यार इंज करो ना कि मैं इधर से वीडियो चाड़दा वां, तू उधरों वीडियो चाड़, यूट्यूब होते हैं, ठीक है। तो फिर हमें तो ये समझ में आता है कि एक बात, पहला जो मुझे समझ में आता है कि आप तो फिर व्यूज़ की और डॉलर की गेम खेल रहे हैं कि इधरों मैं वीडियो चाड़न लगे हैं, उधरों तू चाड़, ठीक है। बह के नहीं साढ़े कोलों होना, जे बह के करना ही तो मुफ्ती तकी उस्मानी तो लिखवा के लेके आ, ठीक है। अब आपने अस्सलाम वालेकुम जी, हाल है मेरे सारे भैन भरावां दा? ठीक हो, खुश रहो, शाद रहो ते आबाद रहो। अपनी नवी वीडियो लैके तुहाडी खिदमत विच एक बारी फेर हाज़र हाँ। अज दी वीडियो इंजीनियर मोहम्मद अली मिर्ज़ा साहब को मनाजरे दे बारे दे सवाल किया गया कि अक्सर वो जिसले दूसरे आलम जड़े आ चैलेंज करते हैं तो ये मनाजरे तो दौड़ जाते हैं। इस दे जवाब दे विच उन्होंने की किया, आओ सब तो पहले वीडियो वेखने आ, उस तो बाद करांगे ते मजीद गल भी। उस तो पहले तुसीं करना साडे चैनल नूं सबसक्राइब, वीडियो नूं शेयर ते लाइक भी करना। आओ हुण वीडियो वेखने हैं। कुछ वीडियोस देखी जिसमें आपने मुफ्ती तारिक मसूद को कहा कि आप आ जाएं और साथ अपने मुफ्ती तकी उस्मानी को भी ले आएँ, ठीक है। और अगर वो नहीं आते तो ये मेरी शर्त नहीं है, और अगर वो नहीं आते तो आप आ जाएं, अपना कैमरामैन भी ले आएँ लाइव, ठीक है, और आकर बैठ जाएं और बात कर लेते हैं इसके ऊपर, ठीक है। मुफ्ती तारिक मसूद फिर आ भी गए और आप उनसे नहीं मिले। अब सवाल ये है कि जब आप यहाँ पर बैठकर सबके बाबों को कहते हैं कि जी शह ही कोई नहीं, फिर आप एक और भी कमेंट करते हैं कि जब तक थोड़े आखिरी बाबे दोते कबर दोते विक्ट्री का निशान न बना लवां, उस टाइम तक मैं किधरे नहीं जाता। सवाल ये है कि जब आप ये कहते हैं कि यार मैं तुमसे मनाजरा तब करूँगा जब तुम मुफ्ती तकी उस्मानी साहब से वीडियो बनवा कर लाओगे कि ए साडे फिरके दा आ रहा है, इदी हार मेरी हार, इदी जीत मेरी जीत, ठीक है। दूसरी तरफ आप इमरान रियाज को कहते हैं कि तू आ जा मनाजरे वास्ते, उधर आप ये नहीं कहते कि यार अपने सहाफत दे किसी वड्डे को लिखवा के लेके आ कि तेरी हार मेरी हार, तेरी जीत जेड़ी है ओदी जीत। ये आपने साथ साथ रखना है, थोड़ा सा क्वेश्चन लंबा हो जाएगा, ठीक है। हाँ, साथ साथ आपने रखना है, आपका दिमाग तो वैसे माशाल्लाह। मुफ्ती तकी उस्मानी की शर्त लगा देना मनाजरे के लिए, आपका जो बेसिक एम है वो ये आप कहते हैं कि इनकी ये चीज़ें गलत हैं और ये चीज़ें इनकी ठीक हैं। फिर साथ आप ये कहते हैं कि इंजीनियर मोहम्मद अली मिर्ज़ा को औरत, शोहरत और पैसा, इन तीनों से वो दूर रहते हैं। लेकिन जब आप मनाजरे के लिए वो आते हैं, एक तो आप साइड के ऊपर हो जाते हैं, फिर आप उनको कहते हैं कि यार इंज करो ना कि मैं इधर से वीडियो चाड़दा वां, तू उधरों वीडियो चाड़, यूट्यूब होते हैं, ठीक है। तो फिर हमें तो ये समझ में आता है कि एक बात, पहला जो मुझे समझ में आता है कि आप तो फिर व्यूज़ की और डॉलर की गेम खेल रहे हैं कि इधरों मैं वीडियो चाड़न लगे हैं, उधरों तू चाड़, ठीक है। बह के नहीं साढ़े कोलों होना, जे बह के करना ही तो मुफ्ती तकी उस्मानी तो लिखवा के लेके आ, ठीक है। अब आपने दूसरा मिसाल दी कि ये इतने से जो है वो फिरके के वो मुफ्ती हैं, आपको समझाया जाता है कि डिजिटल मौलवी, कि जी आपकी डिजिटल के ऊपर आपकी तबलीग बहुत ज़्यादा है। उस हिसाब से बात करूं तो आपके फॉलोइंग है 3.1 और मुफ्ती खालिद मसूद की है 4.9, तारिक मसूद की 4.98, आपसे बड़े हो गए फॉलोइंग के अंदर वो, ठीक है। ये इतने सी वाली बात का मैंने आपको जवाब दिया। दूसरा, मैंने तो सवाल ही नहीं आपसे किया। ओहो, आपने नहीं किया, आपने आप मुकदमा खड़ा कर रहे हैं। हाँ, मैं खड़ा कर रहा हूँ ना कि आप वो बात करें ना उसके ऊपर, ठीक है। फिर आप कहते हैं कि ऑस्ट्रेलिया और गड़ी शाह का मुकाबला, ठीक है। तो बात ऐसे है कि आपने ये तसव्वुर कर लिया कि आप ऑस्ट्रेलिया हैं, तो फिर सरकार वर्ल्ड कप के अंदर ऑस्ट्रेलिया इतने वर्ल्ड कप जीत चुका, तो उसको भी तो फिर इनको आईसीसी वालों को कह देना चाहिए कि यार कीनिया या अफगानिस्तान नाल मैनू की खिडान ते लगे हो, मैं इन्नी बारी वर्ल्ड कप जीत चुके हैं, इन्होंने को आपस में लड़ मार के एक बंदे वर्ल्ड कप जीत लांगा। अब बताएं, अब आपका सवाल क्या है? ये आपने काफी सारी बातें की हैं। मैंने तो कहा था कि याद रखना है आपने, नहीं, आपका तो दिमाग ही बड़ा तेज है। इस तरह नहीं, आप मुकदमा खड़ा कर रहे हैं ना। हाँ, तो आप मनाजरे से खड़ा किया ना, आप मनाजरे से क्यों भागते हैं? मुझसे सवाल करें, मैं उसका जवाब दूंगा। आप मनाजरे से क्यों भाग जाते हैं? जितना आपने मुकदमा खड़ा किया ये इस तरह नहीं था जैसे आप मनाजरे से क्यों भाग जाते हैं? मुझे मुनाजरे का चैलेंज किसने किया है? मुफ्ती तारिक मसूद का मैंने देखा, आपने उनको वीडियो बनाई, वो इधर ये मुनाजरे का मामला ही नहीं था। वो चीज ही कुछ और क्या था। वो आपने अगर वीडियो देखी है तो आपको पता चल। नहीं, जवाब दे देना आप। नहीं, मैंने तो ऑलरेडी जवाब दिया हुआ है, ऐसा कोई है ही नहीं। तो यहाँ पर पूछ रहा हूँ आपसे। अच्छा, अगर आप पूछ रहे हैं तो फिर आप वर्किंग तो करके आए होंगे। मैं तो वर्किंग ये करके आया हूँ। नहीं, ये ऐसा नहीं हुआ। आप कह रहे हैं ये सब फारिग है। ओहो सरकार, मुफ्ती आपने रेहान तारिक की वीडियो में कहा कि मुफ्ती तकी उस्मानी साहब से वीडियो बनवा कर लेकर आए। एक बात करें, मैं जवाब तो वही बात कर रहा हूँ। आप कहते हैं मुफ्ती तकी उस्मानी से वीडियो बनवा कर लाए। मैं स्टेप बाय देखें, आपने ये 8-10 बातें की है ना,
میں ایک ایک بات کا جواب دوں گا, پہلے آپ ایک بات میرے سامنے رکھیں. چلیں جی پہلے ہی لے لیں. ہاں جی لے. آپ نے ریحان طارق کی پوڈ کاسٹ میں کہا کہ جی یہ نا اپنے بڑے مفتی تقی عثمانی صاحب سے ویڈیو بنوا کے لے بس آئیں. ادھر ہی رک جاتے ہیں. ہاں اب یہیں پہ رک جاتے ہیں. ہاں اس کا جواب میں نے اسی پوڈ کاسٹ میں دیا تھا کہ ہم مناظرے کے قائل نہیں ہیں, مناظروں سے کبھی مسئلہ حل نہیں ہوتا, یہ آپس میں ایک دوسرے سے مناظرہ نہیں کرتے, مجھ سے کیوں کرنا چاہتے ہیں. تو اگر مجھ سے یہ کرنا چاہتے ہیں ہم تو اس کے قائل نہیں ہیں, لیکن اس کے باوجود ایز اے لاسٹ ریزارٹ اگر یہ سمجھتے ہیں کہ مناظرے سے مسئلہ حل ہوتا ہے تو علماء دیوبند تو 5 لاکھ کے قریب پاکستان میں ہیں. میں ایک سے مناظرہ کروں گا, دوسرا سامنے آئے گا, دوسرے سے کروں گا, تیسرا سامنے آئے گا, چوتھا سامنے آئے گا, اس کا اینڈ رزلٹ کوئی نہیں ہے. ہاں مکتب دیوبند تو ایک ہے نا, وہ جو آپ نے کینیا کی اور باقی مثالیں دی نا, تو کینیا کی ایک ٹیم ہی آتی ہے نا ورلڈ کپ میں, یہ تو نہیں ہوتا کہ 50 ٹیمیں آ جاتی ہیں. تو دیوبند کی بھی ایک ٹیم آئے جو دیوبند کی طرف سے لانچ ہو, چاہے وہ ابھی تو اس سے بھی بڑی بات ہو سکتی ہے کہ انڈیا, پاکستان, بنگلہ دیش تینوں دیوبند مل کے ایک بندہ لانچ کرے, اور یہ بھی ان کی خواہش پہ, میری خواہش نہیں. اور بڑے ہیں مفتی تقی عثمانی صاحب, اگر وہ سمجھتے ہیں کہ اس سے کوئی مسئلہ حل ہوتا ہے تو میں تیار ہوں, مفتی صاحب آئیں, ہم اوپر بٹھائیں گے, میں نیچے بیٹھوں گا. اور اگر وہ خود نہیں آنا چاہتے اور ان کی خواہش ہے کہ میرے ساتھ کوئی مناظرہ کروائیں تو میں تیار ہوں ان کی خواہش کے اوپر, میری خواہش نہیں ہے. میں سمجھتا ہوں مناظروں سے کوئی حل نہیں نکلتا. آج تک مناظرے کے اینڈ پہ کبھی نے ایک دوسرے کی بات کبھی بھی کسی نے تسلیم نہیں کی. ہم علمی طریقے سے معاملات کو لے کے چلتے ہیں, اتنے عرصے سے ہم اسی طریقے سے معاملات کو لے کے چل رہے ہیں. تو اگر یہ چاہتے ہیں کہ اس کے باوجود مناظرہ کرنا ہے تو اس کا طریقہ کار یہ ہوگا, کیونکہ 5 لاکھ لوگ تیار بیٹھے ہوئے ہیں کہ جی ہم سے بھی مناظرہ کریں, اس کو تو پتہ ہی کچھ نہیں تھا, میں آؤں گا. تو اس کا سمپل حال یہ ہے کہ جس طرح پاکستان کی اے ٹیم ایک ہوتی ہے, اس طریقے سے انڈر 19 ٹیم ایک ہوتی ہے, اسی نے جا کے کھیلنا ہوتا ہے. یہ تو نہیں کہ 20 ٹیمیں پیرلل میں لانچ ہو جاتی ہیں. تو ان کی خواہش کے اوپر میں نے کہا تھا مفتی تقی عثمانی صاحب بڑے ہیں, وہ خود نہیں بیٹھ سکتے, تو اگر ان کی خواہش ہے تو کسی چھوٹے کو لانچ کرتے ہیں اور اس کے حق میں اپنے لیے ویڈیو بنا دیں. یہ ان کی خواہش پہ, میں نے نہیں بیٹھنا, نہ میری خواہش تھی. ایز اے لاسٹ ریزارٹ کہ اگر تم یہ چاہتے ہی ہو تو چلو یوں کر لو. یہ چیز ہے. یہ جو ویڈیو تھی کہ آپ آ جائیں اور اپنا کیمرہ مین بھی مفتی تھا, ہاں یہ 3-4 سال پرانی بات ہے. یہ کچھ اور چیز 2021 کی. جی میں بتاؤں, یہ اور چیز ہے. اس میں یہ ہوا تھا, اس میں بھی میں نہیں بیٹھ رہا تھا. نادر علی بھائی جو پی فار پکاؤ ان کا یوٹیوب چینل ہے, انہوں نے کہا تھا کہ مفتی صاحب سے میں آپ کی ملاقات کراتا ہوں. میں نے کہا یار فائدہ نہیں ہے, کیونکہ وہ ایک مکتب فکر کو لے کے چل, یہ میں اس وقت کی بات کر رہا ہوں, اب تو ہمارے حالات کافی بہتر ہو چکے ہیں اور ڈفرینٹ ہو چکے ہیں. تو میں نے ان کو کہا تھا کہ اس طرح نہ کریں. پھر انہوں نے 3 مہینے بعد دوبارہ سے رابطہ کیا. اسی دوران انہوں نے ویڈیو چڑھا دی کہ جی میری نادر علی سے بات ہوئی ہے, انجینئر صاحب سے ملاقات وہ میری کروائیں گے. پھر میں نے نادر علی سے کہا کہ ٹھیک ہے یار, آپ ان کو پھر سنڈے والے دن لے آئیے گا, کیونکہ ہم سنڈے کو اکیڈمی کھولتے ہیں, سیکورٹی ریزن کی وجہ سے آگے پیچھے ہماری اکیڈمی نہیں کھلتی. تو انہوں نے کہا ٹھیک ہے, مفتی صاحب سے میں بات کر لوں گا, جیسے ہی کوئی معاملہ بنا تو میں انشاءاللہ ان کو لے کے میں خود ساتھ آؤں گا. اچانک مفتی صاحب آ گئے منگل کے دن, اتوار کو آ سکتے تھے, اگلی اتوار کو آ سکتے, اور ان کا ایڈمن ہمارے ایڈمن سے مسلسل رابطے میں ہوتا ہے. ٹھیک ہے. تو آتے ہی انہوں نے ویڈیو بنائی رات کو کوئی 2-2:30 بجے کہ نہیں میں جیلم میں آ گیا ہوں تو ہم بات کر لیتے ہیں. مجھے صبح سویرے ڈی پی او آفس سے کال آئی کہ آپ لوگ کیا مناظرہ بازی کر رہے ہیں ادھر. میں نے کہا جی کوئی مناظرہ بازی نہیں ہے, ایک ملاقات تھی اور وہ بھی اس طریقے سے اتوار والے دن ہونی تھی. ان کا یہ تو آپ لوگ یہاں پہ امن کی صورتحال کو خراب کر رہے ہیں. تو میں نے کہا میں ایسا کوئی نہیں کرنے جا رہا. تو انہوں نے کہا کہ جی اگر آپ نہیں کرنے جا رہے تو اس معاملے کو ادھر ہی ٹھپ کر دیں. اور وہ بارہا مجھ سے ڈیمانڈ کرتے تھے میں ویڈیو بناؤں. مجھے انتظامیہ کی طرف سے تھا کہ آپ نے یہ کام نہیں کرنا. اس دوران ہم نے ان سے رابطہ کرنے بھی کوشش کی کہ چلیں اگر وہ والا معاملہ نہیں ہوتا تو الگ سے کم از کم اتوار والے دن تک کے لیے کو, لیکن وہ رابطہ نہیں ہو سکا. وہ ایک الگ بات. میں نے پہلا فون کیا اور سرکار میں نے نادر علی کو فون کیا, بات ہی چھوڑ دیں, جو مین بندہ نہیں اسی دن نہیں رات کو نہیں, صبح مجھے فجر کے بعد پتا چلا. اور میں نے ڈی پی او کی کال آئی تقریباً اس کے اسسٹنٹ کی 8 بجے کے قریب. جب رات کو وہ آئے آپ کہاں تھے؟ نہیں مجھے تو پتہ ہی نہیں تھا نا, رات کو 2:30 بجے بنائی نا ویڈیو, تو صبح فجر کے بعد سامنے آئی نا. آپ کو پتہ ہی نہیں تھا؟ نہیں پتہ ہی, سارا ویڈیو بنا کے آپ کے ایک بندے کو بھی انہوں نے ویڈیو میں لیا ہوا تھا کہ یار اے انہوں ایڈمن بھی ہے. نہیں انہوں نے خود ویڈیو بنا کے سرکار نے اپنے چینل سے بنائی تھی, اپنے چینل سے بنائی تھی. صبح کے وقت وہ ویڈیو سامنے آئی تو فون آیا. پھر میں نے نادر علی کو فون کرنا شروع کیا. زور کے وقت اٹھے, انہوں نے کال اٹھائی. میں نے کہا یہ کیا ہوا؟ وہ کہتے ہیں اس اتوار کو تو مفتی صاحب میرے پاس آئے تھے, ہم ویڈیو گیم کھیلتے رہے, انہوں نے تو کوئی ایسی بات نہیں کی کہ میں منگل کو جا رہا ہوں. تو میں نے کہا یار یہ دیکھو کیا انہوں نے حرکت کی ہے, یہ تو چلے جائیں گے, پیچھے ہماری اکیڈمی سیل ہو جائے گی اس طرح کی حرکت کر کے. تو انہوں نے مجھے سوری کیا کہ یار مفتی صاحب
को मैंने ही उनके साथ एग्रीमेंट किया था कि आपकी मुलाकात करवाऊंगा, लेकिन मुफ्ती साहब ने क्या हरकत की, और इस बात की तस्दीक नादिर भाई से आप पूछेंगे, वो बारहा करेंगे। मैं अपनी पॉडकास्ट में भी इस चीज का जिक्र तरीके से कर चुका हूं, और वो वीडियो भी उन तक जा चुकी है, उनको पता है। हमारे दरमियान तो जो बंदा था सेंट्रल पॉइंट, जिस तरह आपके और मेरे दरमियान जुनेद भाई हैं, इस तरह मेरे और मुफ्ती साहब के दरमियान नादिर अली भाई हैं। तारिक मसूद साहब ने वो बाईपास किया, बाईपास की, मिस कमिटमेंट की। जी जाहिर है, संडे की बात थी, ट्यूसडे को पहुंच गए, ट्यूसडे को आए। आपको कोई कॉल नहीं की, आपसे नहीं, कोई ना एडमन ने राब्ता किया ना हुआ। अच्छा, आके बाहर खड़े होके वीडियो, और मैंने देखा, मैंने उसका जवाब फिर और पूरी ये सोशल मीडिया पे कैंपेन चलती रही। बुध गुजर गया, जुमेरात गुजर गई, जुम्मा गुजर गया, हफ्ता गुजर गया, इतवार को ही मैं बैठा और फिर मैंने कहा यार ये तरीका नहीं है, अगर आपने आना है तो बेशक मुफ्ती तकी उस्मानी साहब को भी ले आए इतवार को, मैं तैयार बैठा हूं। उसके बाद ये वो वीडियो जिसका मैं रेफरेंस, जी जी जी, ये बाद में, हाँ, उसके बाद फिर मैंने उनको ये कहा कि अगर आप नहीं आ सकते तो मैं ऑनलाइन हफ्ते में 5 दिन बैठता हूं, ऑनलाइन बात कर लेते हैं, अगर आप कोई बात करना चाहते हैं। वो भी कुछ अर्सा चलता रहा, वो भी मामला फिर ठप हो गया, वो भाग गए। नहीं, मैं ये भाग का लफ्ज नहीं, आज की डेट में तो मैं बोल नहीं सकता, क्योंकि मुफ्ती साहब के मेरे ऊपर एहसानात है, ठीक है, क्योंकि वो पीछे हट गए, नहीं पीछे हट गए, या उनके बड़ों ने उनको कहा कि यार इस मामले को छोड़ें पर। हाँ, और उनकी ये फील्ड भी नहीं थी, मैं आपको दोनों में बताऊं। से एक रहेगा। हाँ, नहीं, मुफ्ती साहब जो है ना, वो इस मिजाज के है भी नहीं थे, उनको ये करना नहीं चाहिए। हाँ, उनके ये मिजाज ही नहीं था। उनका मिजाज वही है जो वो अच्छे महसूस करने के लिए लतीफे सुनाते हैं, उनमें से कई एक मैं भी एंजॉय करता हूँ, अच्छी मिसालें दे लेते हैं, अच्छे सोशल इशू के ऊपर वो बात कर लेते हैं, तो मैं इसमें उनकी ਹਾਂਜੀ ਜੀ, ਤੇ ਤੁਸੀਂ ਵੀਡੀਓ ਵੇਖੀ ਵੀ ਤੇ ਸੁਣੀ ਵੀ। ਇੰਜੀਨੀਅਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਇਸ ਸਵਾਲ ਦਾ ਜਵਾਬ ਕੀ ਦਿੱਤਾ। ਗੱਲ ਇਹ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਉਹ ਮਨਾਜ਼ਰਾ ਨਹੀਂ ਕਰਦੇ, ਗੱਲ ਇਹ ਹੈਗੀ ਆ ਕਿ ਮਨਾਜ਼ਰਾ ਕਰਨਾ ਕਿਹਦੇ ਨਾਲ। ਇੱਦਾਂ ਦੇ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਮੌਲਵੀ ਜਿਹੜੇ ਬਣੇ ਫਿਰਦੇ ਆ, ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਫਿਰਕਿਆਂ ਦਾ ਦਫਾ ਕਰਦੇ, ਆਪਣੇ ਬਾਬਿਆਂ ਦਾ ਦਫਾ ਕਰਦੇ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਬੇਸ਼ੁਮਾਰ ਆ। ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿਣਾ ਵਾ ਕਿ ਵੱਡਾ ਕੋਈ ਅੱਗੇ ਆਵੇ, ਜਿਹੜਾ ਇੱਕ ਰਿਸਪੌਂਸੀਬਲ ਬੰਦਾ ਹੋਵੇ, ਜਿਹੜਾ ਕਵੇ ਕਿ ਇਹ ਮੇਰਾ ਫਿਰਕਾ ਵਾ, ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਲੀਡ ਕਰਨ ਡਿਆ ਵਾਂ ਅਤੇ ਮੈਂ ਆਪਣੀ ਜੀਤ ਜਾਂ ਹਾਰ ਮੰਨਣ ਨੂੰ ਤਿਆਰ ਹੋਊਂਗਾ। ਲੇਕਿਨ ਇਹਨਾਂ ਦੀ ਸਮਝ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਗੱਲ ਨਹੀਂ ਵੜਦੀ। ਗੱਲ ਮਨਾਜ਼ਰੇ ਦੀ ਨਹੀਂ, ਗੱਲ ਹੈਗੀ ਆ ਕਿ ਅਸੀਂ ਇਸਲਾਮ 'ਤੇ ਨਹੀਂ ਚੱਲਣਾ, ਅਸੀਂ ਬਹਿਸ ਕਰਨੀ ਆ। ਜਿਸ ਵੇਲੇ ਕੋਈ ਇਨਸਾਨ ਬਹਿਸ 'ਤੇ ਉੱਤਰ ਆਵੇ ਨਾ, ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨੇ ਉਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਮੰਨਣਾ ਨਹੀਂ ਹੈ। ਅਤੇ ਹਜ਼ਰਤ ਅਲੀ ਦਾ ਕੌਲ ਹੈਗਾ ਵਾ ਕਿ ਆਪਣਾ ਈਮਾਨ ਨਾ ਖਰਾਬ ਕਰੋ ਬਹਿਸ ਕਰਕੇ। ਜਿਹੜਾ ਜਾਹਲ ਹੁੰਦਾ, ਉਹਨਾਂ ਬਹਿਸ ਕਰਨ ਦੇ ਨਾਲ ਆਪਣਾ ਈਮਾਨ ਖਰਾਬ ਹੁੰਦਾ, ਅਤੇ ਇਹ ਜਾਹਲ ਆ, ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਦੀਨ ਇਸਲਾਮ 'ਤੇ ਨਹੀਂ ਚੱਲਦੇ, ਆਪਣੇ ਬਾਬੇ ਤਾਲੀਮਾਂ 'ਤੇ ਚੱਲਦੇ। ਤੁਹਾਡਾ ਇਸ ਬਾਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਖਿਆਲ ਹੈ? ਕਮੈਂਟ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣੀ ਰਾਏ ਦਾ ਇਜ਼ਹਾਰ ਜ਼ਰੂਰ ਕਰਿਓ, ਇੰਤਜ਼ਾਰ ਰਹੇਗਾ। ਉਦੋਂ ਤੱਕ ਸਾਨੂੰ ਦਵੋ ਇਜਾਜ਼ਤ, ਆਪਣਾ ਬੜਾ ਬੜਾ ਖਿਆਲ ਰੱਖਿਓ, ਰੱਬ ਸਾਨੂੰ ਯਾਦ ਰੱਖਿਓ। ਅਸਲਾਮ ਅਲੈਕੁਮ।